जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन ला, स्वागत हे आज के फिर से मोर एक नए ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, आज मेहर आए हों प्याज जगाए बर, और हमर बोर बिगड़ गे रिहिस हेबे संगवारी हो, तभी बनावत हेबे पापा। हमर बोर नोहे, मतलब बड़ी माँ घर के हरे, त ओकरे बाड़ी में हमन जगाथन प्याज। और अभी गोबर खाद ला डाले हवन एही में, त ओला पूरा तरफ ला मेहा मिलावत हवं, मतलब कोड़ियात हवं कुदारी में एकदम मस्त सब तरफ गोबर खाद ला। ओकर बाद से जगहूँ प्याज ला, सब तरफ ला मस्त कुदारी में खनना हे, सब बराबर करना हे। जैसे कि रोपा मताथन ना, त धान जगाथन ना, वैसने अहू ला पूरा तरफ ला उसने मताए ल लगथे। और एकीच ठन दोहरी में जगाथन संगवारी हो हमन ह प्याज ला, एक ही ठोके, मतलब बहुत बड़े हेबे दोहरी ह, वही बस में जगहूँ। और मेहा आज अकेला आए हवं जगाए बर, कोई नइ आहे। एक धमेला हवे प्याज थरा ह, त ओतना पूरा ला मेहा जगहूँ, ए काम ला कंप्लीट करहूँ। ओकर बाद से पूरा जगाना हे प्याज ला भी, सब तरफ ला बराबर करहूँ। पूरा तरफ ला अच्छा से मिला ले हूँ। ओकर बाद से मेहा जगहूँ, अब प्याज ला जगाए के स्टार्ट करहूँ। एक धमेला हवे और अतना पूरा ला मोला आज खतम करना हे। देखथन थरा पुरथे कि बाँचथे, तेला जगाए के बाद ही पता चली। तब मेहा करत हूँ जगाए के स्टार्ट। अइसे लगत हे कि बहुत जन लगही, तइसे लगत हे संगवारी हो, मोला धरही तइसे लगत हे, पर देखथन कतना समय तक से धरथे तेला जगाए के। एक आध ठी तहू लगाना रहिथे ऊपर ऊपर में बस, एकदम ज़्यादा नीचे करबे त नइ भोगाय करके बोलथे प्याज ह, त ऊपर ऊपर में खोचे ल पड़थे एला। पिछले साल भी हमन ह अतनाच बड़े दोहरी में लगाए रहे हवन प्याज ला, त दो बोरी निकले रिहिस हेबे हमर प्याज ह। मस्त बड़े बड़े रिहिस, एकदम मस्त भोगाए रिहिस हेबे। अउ कोन कोन अइसने प्याज लगाथव अपन अपन घर में, तेन ला कमेंट में बताहू। अब मोर ह एकदम रुझ रुझ होत हे संगवारी हो, जुचकू जगात हूँ, काबर कि बहुत ज़्यादा थरा हेबे त। और बड़ी माँ मन के थोड़ा से छट्टा हेवे हे, मन थोड़ा छट्टा छट्टा जगाही। हमर ह बहुत ज़्यादा थरा हेवे, एकर वजह से मैं एकदम जगात हूँ रुझ रुझ। त संगवारी हो, मैं ह सोचत रहे हूँ बहुत टाइम से धरही जगाए बर ऐसे करके, लेकिन 12:30 के मैं ह जगाए के खतम कर डारे हूँ, काबर कि थरा एकदम बड़े बड़े रिहिस हे ढेबा ढेबा, त जल्दी जल्दी उसरिस हेबे, नहीं तो मोला नइ उसरे जगाए वगाए बर, बहुत कम उसरथे मोला, एकदम फटाफट नइ कर सकूँ। त 12:30 के खतम करे हूँ मैं ह जगाए के। और ओ तीन बार जगाए हे बड़ी माँ मन ह, तीन ठन में अपन घर बर प्याज। अब जगाए के तो कंप्लीट हो गए हे और भूख भी लगत हेबे और खाना खाए के समय भी हो गए, 12:30 से ज़्यादा हो गए हे। त अब हमन खाबोन खाना, बड़ी माँ, बड़े बाबू और मैं तीनों झन आए हवन। ओकर बाद से तोड़बो चना भाजी। और ये दोनों झन हरे बड़ी माँ और बड़े बाबू। देखो दोनों झन कैसे मस्त बैठे हेवे। बड़ी माँ ह तोड़त रिहिस हेबे चना के भाजी। ओकर बाद से खाना खाए के बाद मैं भी तोड़त हूँ अपन बर चना के भाजी। बड़ी माँ और मैं दो ठन में बोए हेवे चना, त तोड़त हवन भाजी, काबर कि भाजी तोड़बे त जल्दी से अउ भतकथे, मतलब फैलथे ओकर, एकर वजह से चना के भाजी तोड़थन। त दोनों झन तोड़त हवन अभी चना के भाजी। बड़ी माँ सुबह टाइम से तोड़त हेबे, त ओह बहुत ज़्यादा तोड़े हे और मोला तो उसरे नहीं, एकर वजह से मैं बस अतनी ल तोड़े हवं। बड़ी माँ ह लागही मोला तोड़े बर बाद में, मतलब मोर सब्जी के होत ले। हंसिया में लूथन संगवारी हो, लेकिन मोला हंसिया में उतना ज़्यादा ही नहीं होय, त मैं ऐसने ज़्यादा तोड़े हवं। और बड़ी माँ लुवत हे हंसिया में। कोन कोन ला अच्छा लगथे ऐसने खेत आए बर, ते मन कमेंट में जरूर बताओ। मोला तो अच्छा लगथे भाई, काबर कि घर में दिन भर रहिबे त बोर लग जाथे, अकेला ऐसे भी सब काम में निकल जाथे, त गली मन सुनसान हो जाथे। और ये तरफ मस्त लगथे, और खेत भी सड़क से लगे हेवे, दिन भर गाड़ी घोड़ा चलत रथे। और हमर घर बोर वोर नहीं है संगवारी हो, बड़ी माँ घर के हरे, त एकरे म आथन काम वाम करे बर, डबल वबल फसल बोथे त। बोझा हो गे हेवे, अब जाबोन हमन ह घर। अब निकलत हन खेत से, काबर कि 4, 4:30 बज गे हेवे, त घर में भी जाके काम करे ला लगथे। पानी भरना हे, खाना वाना बनाना हेवे, और बैला वैला के वहू बांधे बर पड़थे। और अतना सारा तोड़े हवन भाजी ला, ए वाला धमेला, नीला धमेला के मोर हरे, बड़ी माँ घर के हरे। बड़ी माँ मन तो और तोड़ डारे हे। मस्त चलत हे बोर ह, गद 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 पानी निकलत हे। बड़े बाबू भरत हे पानी पिए बर। और एती पर तोड़त हे बड़ी माँ धनिया के पत्ती और ये हरे टमाटर। साग सब्जी लगाए हवे, लेकिन अभी नइ जगे हे। और ये हरे पपीता, इकर तीन ठा पेड़ हेवे संगवारी हो पपीता के, लेकिन तीनों ह फरे हे और एक ठन ह तो बहुत ज्यादा बड़े हेवे पपीता के पेड़ ह, तो ओमे कोई चघ नइ सके, न कुछु, में अमराए नहीं, तोड़बो कहात तेन त पाके हेवे तेला। और एक ठन छोटे वाला हेवे हे पपीता के पेड़, ओमे एक ठन अभिन गेदरात हेवे, एदे ह एक ठन और पाके, ओकर बाद से तोड़ना हे ओला। बहुत बड़े भी हेवे पपीता ह। थोड़ा गेदरहा में भी अच्छा लगथे पपीता ह, ज्यादा पकथे त मजा नइ आए। और ये तीन बार क्यारी बनाए हे सब्जी बोए बर, बरबट्टी हे, गलका और करेला। और ये तीनों दोहरी उंकरे हरे प्याज ह। मन जगा डाले हे 2-3 दिन के पहिली। त चलो संगवारी हो, अब हमन जाथन घर। बोर चलत हे बेटा, थोड़ा पानी के मजा ले लेथों, हाथ पैर धो लेथों। वैसे भी घर के जात ले पैर में और धुर्रा हो जाही, काबर कि हमर खेत मन बहुत दूर हवे, त पैदल चले लगथे, त हाथ पैर में धुर्रा हो जाथे। एकर वजह से हमन जल्दी जाथन घर, काबर कि घर के जात ले समय हो जाथे। और बड़े बाबू ए तीन बर पलोवत हे पानी। अतना सारा हरे आज के भाजी तोड़े हन ते बड़ी माँ के। हाँ। ज्यादा हवे संगवारी हो, और मैं सब्जी के बूतन बस तोड़े हूँ। त संगवारी हो, मोर वीडियो ला मया दुलार दो और लाइक, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भूलहू।